रतन रसण यश घर रे द्वार। द्वार। सोथी पीठ पमंग री, सरग निसोणी चार। चार। महात्मा लिखे, लूखो है धोन माथे ऋण, घरे करकसा नार। नार। आए लूखो धोन माथे ऋण, घरे करकसा नार। अरे। अरे पगों पालो हालनो, ए है नरक रा व्यवहार। अरे। ठाडो धोन ऊनो घी, घरे अपसरा नार। खमा। और तरकी माथे हालनो, ए सरग रा व्यवहार। व्यवहार। क्योंकि महात्मा लिख्यो सरग नरक अठे ही है। अरे। बीजो हरग नरक कठी बणियोड़ो है कोनी। और लुगाई सुलक्षणा ही वेणी चाहिए। हाँ। और लुगाई रे न घरे धणी तो प्रेम वेणो चाहिए। हाँ, दोतिया नहीं करणा। नहीं वेणो चाहिए। महात्मा लिख्यो भी है। अरे। के कद वृणी पीव पावसी, कद प्रगटे वो भाण। भाण। अरे घड़ी घड़ी मैं लेऊं बारणा, पछे तन मन कर दूं कुर्बान। कुर्बान। पिया जी लागा है शब्दों रा बाण। बाण। और सतगुरु मिले सुजाण, पिया जी लागा शब्दों रा बाण। और कहवे, अरे। मैं अबळा पिया कसु न जाणूं, थे हो सतुर सुजाण। सुजाण। मैं अबळा पिया कसु न जाणूं, थे हो सतुर सुजाण। खमा। अरे अंदर तीर इश्क रा लागा, पछे केड़ा करूं बखाण। इश्क के प्रेम ने। अरे। अरे प्रेम लागोड़ो राम जी रे प्रति। अरे। उणने कठे तक बखाण करूं, मुंडे बखाण किया नहीं जावे। अरे। प्रेम किने के? हाँ। एक लुगाई कोई घड़ो लेन निकली। अरे। पग रे कोई आखड़ आई। खमा। पड़ते ही घड़ो फूट गयो। हाँ। ठीकरी ठीकरी हुई घड़े री। अरे। एक ठीकरी में थोड़ो पाणी रह गयो। अरे। अठीने दो पणियारियों की। हाँ। दो पंखेरू मरियोड़ा पड़िया। अरे। एक अठीने पड़ियो ने एक अठीने पड़ियो। खमा। दोई लुगाइयों पणियारियों रुकी, एक पहली लुगाई बीजड़ी ने पूछे। अरे। कि बाई अठे कोई शिकारी रा पग है कोनी। अन ओळे दोळे इण पंखेरू रे कठे शरीर माथे घाव लागोड़ो है कोनी। अन इयों रो हा कीकर निकलियो? आ बताओ। बा के नहीं कोई दीसे पारधी, नहीं कोई लागो बाण। बाण। अरे हूँ तने पूछूं ए सखी, ए किण विध तजिया प्राण। जणो के भाई हा कीकर निकलियो? हाँ। जळ थोड़ो नेह घणो। खमा। पाणी हो जको थोड़ो हीज हो। ठीकरी में थोड़ो हो। हाँ। और इण पाणी बढ़न दोई पंखेरू रो प्रेम हो। प्रेम तो। जणो पहले पंखेरू कह्यो, पाणी थोड़ो ही है। हाँ। पहला थे पी लो। थे पी लो। बीजोड़े कह्यो कि नहीं, नहीं, पाणी थोड़ो ही है, पहला थे पी लो। अरे। ये दोई आपस में मनवारो। मनवारो करते करते हा निकल गयो। अरे। हमें अपणी दुर्गा जी सा आवे ने। हाँ। तो ई बाटकी कोपड़े में आई जणो धके जलाऊं पाड़ोसी ने। हाँ। कि पहला थे लो। थे लो। पहला थे लो। हाँ। आ मारवाड़ी है नी भाषा, प्रेम री भाषा है, थे लो, थे लो। हाँ, मीठी भाषा है। हाँ, मीठी भाषा है। जळ थोड़ो नेह घणो। अरे। नेह प्रेम रो पर्यायवाची शब्द है। नेह, स्नेह, प्रेम, प्यार, इश्क, मोहब्बत, ए प्रेम रा पर्यायवाची शब्द है। शब्द है। कि जळ थोड़ो नेह घणो, लागा प्रीत रा बाण। बाण। अरे थे पियो, थे पियो, इण विध तज दिया प्राण। उणीज के प्रेम। अरे। प्रेम तो राखणो क्यों हाथे? हाँ, रह कोनी महाराज। एक भाई थे जणो, उणे एक बच्ची। अरे। पढ़ी लिखी। और अर्जुन ते दिन उणो ब्याह होयो। अरे। बाप रे, हारे गी। खमा। हारे गी तो है ते दिन 10 बजे दिन उठे। ए लो। उणी हऊ समझदार है। हाँ। हऊ के टाबर है। छो उठती। अन सो नी कोई बात नहीं, 1 महीनो, 2 महीना, 3 महीना निकलिया। अरे। पण आखिर में तो पछे हऊ तो हऊ है के। हाँ। हऊ के केड़े माईतों री जलियोड़ी है ने, आ तो दिन सड़े जणो 10 बजे पहला उठे कोनी। उठे। इने तो सा ई बणा ओपन देणी पड़े। अरे। ने माँ बाप कहीं ही कह्यो ही कोनी। अरे। माँ बाप रो कह्यो ने एडी री सोटी लागी। जाळ छूटी। अरे। आ गी आपरे पीर। हाँ। आपरे बाप ने कह्यो कि पापा। हाँ। कि हाँ, कि मारे हऊ ने मारणी। ए लो। है कि मारे हऊ ने मारणी। उण बाप समझदार हो, बाप कह्यो, बेटा, थारी हऊ ने मारो, जणो 302 रो मुकदमो अपणे गळे आए। हाँ, डंडा पाड़ी। डंडा पाड़ी। हाँ। के बाबा कीकर करो, मारे हऊ ने तो मारणी है। उण बाप होशियार हो। अरे। इणे के बेटा, एक मारे कने दवाई। हाँ, युक्ति है। हाँ, युक्ति है, बताऊं हाँ। तने। आ दवाई री है पाउच है ने। हाँ। वो तू लेन जा। अरे। थोड़ी थोड़ी कोई सा में, कहने में, भोजन में नोखन थारी हऊ ने पाजे जको 3 महीनों थारी हऊ खत्म हो जाई। हो जाई। अन अपणे माथे कोई बहम आवे कोनी। करे कोनी। हमें ते जणो वा पुड़की ले परी ने भट पाणी हुई बैठी। अरे। अने उठूं रवाने उंडू की बाप वेलो करियो, बेटा, यूं उतावळ मत कर। हाँ, खाती मत पड़। अटिया एक काम थने करणो पड़े। अरे। के केड़ो पापा? हाँ। के सुबह 4 बजे उठणो। के पापा, 4 बजे? अरे। के थारी माँ ने हऊ ने मारणी को मारणी? हाँ। तो मारणी। अरे। तो के 4 बजे उठणो पड़ी। पछे के पूरी गुवाड़ी रो सफाई करणी। पछे के सोण मटकियों भरणी पाणी। अरे। पछे के गा बीजी दू। अरे। सा बीजी बणा। हाँ। अन मैं तने आ पुड़की दीनी। अरे। थारे हारिया कोई देखे नी, सोने सोने सिपटी भरी मोहन सा में आ दवाई नोखणी। अन थारी हऊ ने ले जान पावणी। अरे। यूं मत करे रोंड पी परो तो थारी माँ पिएला कोनी। हाँ। यूं प्रेम कहे नी। हाँ। जणो थारी हऊ आस पीसा। अरे। तो के, ओ तो बाबा नी होय तो करो। हाँ, माडे हाडे। 2-3 महीनों रुको। हाँ। उठूं रवाने हुई, भळे उणे बाप कह्यो, बेटा दौड़ मती। अरे। एक भळे काम करणो। हाँ। के केड़ो पापा? के शाम रो 1 घंटो थारी हऊ रा पग दबावणा। हैं? अने मारी हऊ रा पग। अरे। तो के थारी माँ ने मारणी को मारणी? अरे। तो के मारणी। तो 1 घंटो पग दबावणा पड़ी। एने के 2-3 महीनों रो काम है, आंखों मीस ने दबाव बीजो। दबाव माडे हाडे। आ गी आपरे हारे। अरे। हमें असला जी 4 बजे उठी। हाँ। पूरी वाड़ी री कीनी। सफाई। सफाई करन पाणी मटकी रे भरी है सोण। अरे। अन पछे गाय दूध लायो दूध। हाँ। अन पछे रबड़ी वेज्यो बणाई। चाय। चा बणा सोने सोने वा सिपटी भरी नोखी दवाई। हाँ। जणे डोकरी ने आज मोरत करो मारना। हाँ। हमें लेन गी चा री वा तासली। अरे। अन हियाळे रो टेम हो। हाँ। डोकरी रे ओढ़ी ओढ़ी माथे रजाई। रजाई। हेलो करियो बूजी। हाँ। हऊजी। माजी। मम्मी। हाँ। एने हऊ देखियो रे, कोयल वेज्यो एड़ी मीठी कुण बोले? मीठी कुण बोले? मारे सोरे रे बींदणी। हाँ। इने कोई गुरु मिल गया। अरे। का मारी मौत आई री। खमा। एने रजाई रो पल्लू आगो नोकियो ने आपरी ए सोरे री बींदणी ने देखी। अरे। राजी होन वा ताळी पकड़न उने चाय पीधी। हाँ। 10 एक बजे ने खाणो बणायो। अरे। हऊ ने है जको खाणो परोसियो। हाँ। अन शाम रो 1 घंटो हऊ रा पग दबावे। पग दबावे। यूं करते करते दिन बातों बेगा जावे। हाँ। ते दिन 2 महीना निकल गया। अरे। अब लुगायों में ते दिनों हऊ जावे तो गांव री लुगायों रे बीच में जान के मारे सोरे रे बींदणी कहूं आई। आहा। अरे लिसमी है लिसमी। बराबर। अन थोरी बाई ओ सोरा परणावे जणो मारे सोरे बींदणी आई। एड़ी आजो। हाँ, एड़ी जाइजो। आपरे बींदणी री मुंडे प्रशंसा करे। हाँ, होपा करे गांव में। तो गांव बात तो पाछी आई टाल रे। हाँ। आन कह्यो के आज थारी हऊ है जको यूं थारी ओपमा करती। अरे, होपा करती गांव में। थारी गांव में होपा करती लुगायों तक। अरे। आन यूं करते है ते दिनों निकल गया, 2.5 महीना हो गया। अरे। डोकरी ते दिनों कने साबियों बांधणी होती नी। हाँ, झुमको। वो है जो बींदणी ने पकड़ायो। ए लो। के बेटा, ओ घर ने ए साबियों। अरे। मोरे कोई साथी माथे लेन थोड़ी जाणो। खमा। मैं तो बेटा थोरे हारू ही दौड़ूं, टाबरों हारू ही। अरे। आन उणे के गजब कर दिया, दिन 15 ही रह्या है। अरे। अन हऊ तो परी मरी। मरी। गजब परा किया। अरे। हमें किने कन जाऊं? हाँ। आ जीवता राखणी दवा कुण बनावे? अरे। दुर्गे जी कन जाऊं? हाँ। भाई हनुमान कन जाऊं? अरे। किने कन जाऊं? अरे, भोप जी कने। भोप जी कन जाऊं? हाँ। इने कह्यो, मारणी दवा मारे बाप बताई। अरे। तो जीवता राखणी दवाई मारे पापा बताई। मारे बाप बताई, ते तो गाड़ी कीनी किराए। अरे। अन लेन गी आपरे फट दाणी पीर। हाँ। जान हेलो करियो, पापा, पापा कह्यो। अरे। के मारी हऊ परी मरी। मरी। तो के थारे मारणी देख। हाँ। के मारणी कोनी पापा, हऊ कोनी, मारी माँ है, माँ। माँ हूँ बत्तो प्यार राखे। अरे मारी माँ हूँ हलो प्रेम राखे, मारे हऊ तो ज्यों त्यों जीवती रहणी चाहिए। अरे। उण बाप समझदार हो, बाप के बेटा, वा थने मैं पुड़की दी थी नी। हाँ। उणे कोई पॉइजन को होतो। तो? ऊंदर वाली दवा को होती। तो कोई होतो? अरे, वो तो काली मिर्चों, जायफळ बाट ने बनायोड़ो तो सारो मसालो। अरे। सा में नोखो तो बढ़िया वे, हाँ। टेस्ट। थारी हऊ कई मोळी को होती नी। हाँ। थारे मो अवगुण होता नी। अरे। वे थारे मो निकल गया। निकल गया, जणो थने थारी हऊ हखरी। हखरी लागे। तो महात्मा लिखे है। अरे। एड़ो प्रेम वे नी। हाँ। के मैं अबला पिया कसु न जाणूं, थे हो चतुर सुजाण। सुजाण। अरे अंदर तीर इश्क रा लागा, पछे कहणा करूं बखाण। बखाण। पिया जी लागा शब्दों रा बाण। बाण। और सतगुरु मिले हे सुजाण, पिया जी लागा हे शब्दों रा बाण। फिर के अरस परस होय दरस दिखा दो, मेटो खेंसा तोण। तोण। अरस परस होय दरस दिखा दो, मेटो खेंसा तोण। अरे। और सिमरत दासी आपरी, अब लेहो मोय जाण। जाण। और पिया जी लागा शब्दों रा बाण। बाण। और सतगुरु मिले सुजाण, पिया जी लागा है शब्दों रा बाण। बाण। एक बार बड़े भाव सूं जय करो। बोलो श्री जगदम्बे मात की, ब्राह्मणी मात की, आशापुरी मात की, बोलो श्री नागाजी महाराज की। धन्यवाद। भाई ओम जी बैठ कट गया, हूँ खनो एक भजन बुला दूं। ओमाराम जी अठे, अठे आओ, ओम जी आओ रे, एक माँ री केड़ी स्तुति बनाई आप? हाँ, वही गुणा हो, है गुणा दे। ये लगतो बातो यूं आई जणो सीधो कही दे कोई। उणो विषय बणे। दुश्मनी तो किणूं ही नहीं राखणी। आप मने कहे कि किण किणूं दुश्मनी नहीं राखणी, आ को दुश्मनी तो किणूं ही नहीं राखणी, पण है तेरे जणो हमेशा प्रेम राखणो। और महापुरुष लिख्यो भी है कि वैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि ज्ञान। अरे बेटा वनिता पवरिया यज्ञ करावणहार। अरे यज्ञ करावणहार मंत्री राजा का होई। अरे विप्र पड़ोसी वे तपे आपकी रसोई। अरे गिरधर के कविराय जुगन ते चली आई। इन तेरे तेरे से हंसते रहो बनी बनी के साईं। तेरे जणों हमेशा असला जी प्रेम राखणो। एक तो गुरु कदी वैर नहीं करणो, एक पंडित आदमी वे उणों कदी वैर नहीं राखणो, और एक ज्ञानी पुरुष वे उणों कदी वैर नहीं राखणो, और एक कविराज वे कविता बणावण वाळो उणों कदी वैर नहीं राखणो। कितना हुआ? चार। और बेटा वनिता पवरिया, एक बेटे हूँ कदी वैर, बेटो बड़ो वे, संस्कारवान बेटो वे, और बाप रे पग री पगरखी बेटे रे पग में बाप री ढूके पछे बेटे ने हमजावणी कोशिश नी करणी। और वनिता के किने? लुगाई ने, लुगाई हूँ कदी बैर राखजो ही मती हो, लुगाई हूँ बैर राखजो, काम तैयार कर ले। और पवरिया, पवरिया के मूर्ख आदमी ने, और मूर्ख आदमी हूँ कदी बैर नी राखणो। और मूर्ख हूँ दुर्गा जी बैर राखो, हीदो रही बेटो, का तो हीदो लई हाथ में भाटो, का बेटो है पड़ी गळे, क्योंकि तीन चार जणा तो बेटा हीदा बे कोनी, औंधो नाग अभागियो मदवो मायादार। अरे ए इतरा सीधा हाले कोनी, भले हुनर करो हजार। ए तो कदी हीदा, औंधो आदमी कदी हीदो क्यों नी बे? दिखे कोनी। उणने दिखे कोनी। हाप वे वो ही कदी हीदो हाले कोनी। हाले कोनी। एक माया रो नशो सड़ जावे नी। अरे। वो ही कदी हीदो हाले कोनी। हाले कोनी। का अभागो आदमी बे नी। हाँ। वो ही कदी हीदो हाले कोनी। अभागो असला जी वे केड़ो? बताओ परा। अरे माह पोह रो महीनो। एक अभागो आदमी गयो दर्जी री दुकान माथे। अरे। टेलर ने कह्यो, मारे बढ़िया कोट हीड़ो। अरे। वो जोधपुरी कोट आवे नी, बंद गळे वाळो। हाँ। उणे दर्जी बढ़िया कोट हीड़न दियो, बंद गळे वाळो। भाई कोट पैर परो चढ़ियो बाइक माथे, मोटरसाइकिल माथे। अरे। हमें जावे 60-70 री स्पीड में। खमा। हमें ही। हमें ही तो बटनों हूँ आवे। अरे। इणे के रे बेटो ही घणो पड़े। हाँ। मोटरसाइकिल साइड में रोकी। अरे। रोक ने वो कोट खोल। खमा। अन पाछो ऊंधो पैरियो, लारे बटन बीर दिया भाई, धको ही नी आवे। अरे। हमें पैरी चढ़ियो मोटरसाइकिल माथे, देखो एक हाईवे माथे गाड़ियों हाले। अरे। 18 टायर वाळा। हाँ, 22 टायर वाळा टेलर। हाँ। टेलर आवतो लाइटों कियोड़ी ने ओ बेटो अभागो आदमी। अरे। इणे के दो मोटरसाइकिल जोड़े जोड़े आवे है। हाँ। आपणे बीसों बीस काढणी। हाँ। मेरे वजीर खादो, उछळन पड़ियो 50 फुट आगो। अरे। राम जी री कृपा रही। हाँ। उणे नकेर ही नी आई। अरे। पण पड़तो ही पड़ियो धूड़ रे मों, मुंडो धूड़ में मोय। अरे। हमें ते दिनों उणे गाड़ी वाळे गाड़ी रोकन देखियो रे बाइक आ पड़ी। हाँ। आदमी कठे? कठे पड़ियो? जेड़े 50 फुट आगो रोड पड़ियो। अरे। मुंडो धूड़ में कळीज्योड़ो। हाँ। पण वो ते कोट ऊंधो पैरियो जो बटन ऊपर दिए। अरे। गाड़ी रे ड्राइवर विचार कियो रे वो न मती हो। हाँ। ने पड़ते री बापड़े रे नों भमगी। एलो। अने आपणे बूढ़िया कहे ने कदी फुणसे मों, कदी खूणी मों हाथ पर उतरे ने। अरे। तो हाथों हाथ यूं असीर लगाणो बराबर कूंटियो ठाए बे जावे। ठाए बैठे। अने गाड़ी रे ड्राइवर विचार कियो रे हाथों हाथ नी नों परी फोरो नी। हाँ। तो आगे जगह ठाए हो जावे। अरे। माथे दे पग। हाँ। अन दीनी मुड़की जको नी मारियोड़ो तो ही मर गयो। अरे। हैं, औंधो नाग अभाग्यो मदवो मायादार। दार। अरे ए इतरा सीधा हाले कोनी, भले हुनर करो हजार। पवरिया के मूर्ख आदमी। अरे। एक कितना हुआ? नौ। हात। अरे। और एक यज्ञ करावण वाळो वे उणो कदी बैर नी करणो। ए हुआ आठ। आठ। और एक राजा रो मंत्री वे। अरे। उणो कदी बैर नी करणो। पुराणी टाइम में राजाशाही राज हो। अरे। हमें प्रजातंत्र है। हाँ। प्रजातंत्र में गांव रा सरपंच वे। अरे। वार्ड रा वार्ड पंच वे। खमा। एमपी एमएलए वे। हाँ। प्रधानमंत्री वे। अरे। राष्ट्रपति वे। खमा। और खास आदमी वे। हाँ, असिस्टेंट। पीओ, पीओ। हाँ। जके हूँ कदी बैर नी करणो। क्योंकि उणो बैर करो, नरेगा में बेटो नोमड़ो अटकावणो वे तो को अटकावण दे। अरे। ए हुआ कितना? नौ। नौ। और 10वों वे विप्र। अरे। विप्र के किने? ब्राह्मण ने। ब्राह्मण हूँ कदी बैर नी करणो। आपणे बूढ़ियों रे कह्योड़ो। अरे। गायों, भायों, बामणों। हाँ। यूं तो जीत्योड़े ही हारे। हाँ। अने भगवान ने हार खाणी पड़ी। अरे। कई ब्राह्मण से वरि पाताल सलियो, ब्राह्मण 60,000 को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण सोख समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजारियो। अरे। अरे ब्राह्मण लात दी हरि उरु ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। भगवान ने हार खाणी पड़ी। खमा। पण ब्राह्मण है नी। अरे। उणे ते दिनों उपासक वे किणो? सरस्वती जी रो। हाँ, विद्या री देवी सरस्वती। अरे। धन री देवी लक्ष्मी। लक्ष्मी रे सरस्वती रे बणे कम? हाँ, आपस में हबा बे। हबा बे कोनी। हाँ। ब्राह्मण है बढ़िया, ब्राह्मण आपरा कर्म कांड करी नी। अरे। तो उणे कने घणी माया वे कोनी। वे कोनी भाई, बैंक में 50 लाख रुपया पड़िया बैलेंस में, एड़ो कदी वे ही नहीं। अरे। एक ब्राह्मण काशी में विद्या पढ़ी। खमा। पहला पढ़ाई काशी में वेती। अरे। हमें काशी में पढ़ने आयो घरे। हाँ। हमें अठीने कोई धंधो नहीं। अरे। अने बैठो। हाँ। एने के रे, हाँ, बैठा माखियों मारो। अरे। कोई धंधो तो करो। गांव मोटो हो, उण गांव रे मों दवाखानो खोल दियो। अरे। अने बारे लगा दियो बोर्ड। खमा। के 300 रुपयों में हर बीमारी रो इलाज। इलाज कियो जावे। अगर इलाज नहीं वे, हाँ। तो उणने 1000 रुपया उण पेशेंट ने होमे देणा। देणा। हमें उठे इलाज करावण कुण नहीं जावे? अरे। जावे तो कोई उठे दे देणो है, जावे कोई माथे री गोली लावणी वे ने। हाँ। तो उठूं लावे के भाई माथो नहीं उतरी तो 1000 रुपया तो लावणे जाओ। अरे। भीड़ लागे मिनखों री। हाँ। जड़े उण गांव में बीजो दवाखानो हो। अरे। उणे के इणे बामण है दवाखानो लगान अपणा केड़ा शटर बंद किया। अरे। बैठा माखियों मारो। मारो। उणे बीमारी रो तो बामण ने कहीं ठा पड़े कोनी। आपे जाओ 1000 रुपया तो लेना आओ। वो गयो ब्राह्मण ने उण दवाखाने। अरे। ब्राह्मण नी नजर पड़ी के बोलो। वो के सा कहूं बोलूं, हूं कहीं खाऊं नी। हाँ। तो मारे जीभ माथे खावा रो कोई टेस्ट आवे कोनी। ब्राह्मण ने दवाखाने में एक बच्ची ने राख्योड़ी, ब्राह्मण बच्ची ने बुलाई कि बेटा, अरे। जा 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी है। अरे। लान दो तीन बूंदों नाख इणे जीभ माथे। हाँ। वा बच्ची गई 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी लाई। अरे। दो एक बूंदों नोखी ने कहे, उर्र, ओ तो पेट्रोल है। अरे। कि कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपरी जीभ रो टेस्ट आयो रो। हाँ। लाओ 300 रुपया। खमा। इणे के रे 1000 लेवण आया, होमे 300 गमा दिया। अरे। काले जाओ 1000 रुपया लेने आवो। और दूजे दिन ब्राह्मण ने दवाखाने गयो। अरे। ब्राह्मण के बोलो। अरे। कि हजूर काई बोलूं, मारी याददाश्त है नी, हाँ। वा खत्म हो गई। अरे। मने कहीं याद रे कोनी। ब्राह्मण बच्ची ने के बेटा, अरे। जा 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी है। अरे। लान दो तीन बूंदों नोख इणे बागे में। खमा। वो के ना ना, वा तो जीभ रे टेस्ट री दवा है। अरे। कि कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपरी याददाश्त आई री। हाँ। कालोनी बात ही आज याद आई री। अरे। लाओ 300 रुपया। बड़े। इणे के बेटा रुपया 700 गमा दिया। खमा। काले जाओ 1000 रुपया लेने आवो। और तीजे दिन ब्राह्मण ने दवाखाने गयो। अरे। ब्राह्मण के बोलो। खमा। कि हजूर काई बोलूं, मारी आंखों री जोत जाती रही। अरे। मने कहीं आंखों में दिखे कोनी। ब्राह्मण के रे, मारे दवाखाने में इण बीमारी रो कोई इलाज है कोनी। तो के लाओ 1000 रुपया। अरे। ब्राह्मण फट 100 रो नोट पकड़ायो। खमा। भाई लियोड़ो ऊभो। अरे। कि वो तो 1000 रो कोनी, वो तो 100 रो नोट है। अरे। कि कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपरे आंखों री जोत आई री, आपने दीवण लाग गयो। अरे। लाव 300 रुपया। खमा। जणो के ब्राह्मण से वैर बलि पाताल सलियो, ब्राह्मण 60,000 को मारियो। मारियो। रे ब्राह्मण सौख समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजारियो। अरे। रे ब्राह्मण लात दी हरि ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मारियो। मारियो। रे ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। ए हुआ असराज किता? 10। 10 ने 11 वे अपणो पाड़ोस। अरे। आ ई बूढ़ियों रे कयोड़ो। हाँ। पाड़ोही कदी बैर नी करणो। क्योंकि पाड़ोही परमेश्वर रे जोड़े वे। बराबर वे। पाड़ोसी हूँ कदी बैर नी करणो। ए हुआ कितना? 11। और 12 वे डॉक्टर। हाँ। डॉक्टर हूँ कदी बैर नी करणो। डॉक्टर हूँ कदी बैर कियो? अरे। डॉक्टर कने बतावण जाऊं तो एकदम साइलेंट, क्या चुपचाप ऊभा रहो। हाँ। अने यूं कहो भाई 2 रुपया गोलियों रे कम लो दवाई रो। अरे। कोई नहीं के। हाँ। और डॉक्टर तीन चार प्रकार री पर्ची में दवाई लिखे। अरे। आ थने भूखे पेट लेणी, आ खाणो खान लेणी, आ सोते रे समय लेणी, आ दूध रे हाथे लेणी। हाँ। हमें डॉक्टर ने यूं थोड़ी कहूँ, भूखे पेट कोनी, हूँ तो खाणो खान लेऊँ। अरे। यूं डॉक्टर ने कदी नहीं कहूँ, डॉक्टर हूँ कदी बैर नी करणो। 12 और 13वों वे रसोई करण आळो। अरे। रसोई करण आळे हूँ कदी बैर नी करणो। रसोई करण आळे हूँ बैर करो हाले? नी। एक भाई ने मैं कह्यो, रसोई करण आळे बैर करो, कम करे हो? हाँ। के महाराज थने ठा कोनी। हाँ। दाल में लूण हलो परो नोखे। बड़े। का रोटी परी बाळे। अरे। मैं के कहूँ दाल में लूण हलो नोखे, खुणसी परी ऊंदर वाली दवा परी बाळे तो बेटो हेंगो रे कल्याण कर दे। अरे। जणो के वैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि ज्ञान। ज्ञान। अरे बेटा वनिता पवरिया यज्ञ करावण हार। हार। यज्ञ करावण हार मंत्री राजा का होई। होई। अरे विप्र पड़ोसी वह तपे आपकी रसोई। रसोई। अरे गिरधर कह कविराय युगंते चली आई। आई। तेरे तेरे से हंसते रहो बनी बनी के साईं। साईं। एक बार बड़े प्रेम सूं जयकारो। बोल श्री जगदम्बे मात की। आओ भाई, ओम।